मार्मिक कविता है पंडित जी की। जी। कि समझ ले ना आदमी, कब यो आवेगा, कैसे यो होया, या पंडित जी ने क्यों कह रखी। जी। सेठानी न्यू धरी सै मेरे ध्यान में, म्हारे फेर सुध ना आगी। जी। भाई, इब ताईं कोनी थे। प्रश्न होते हैं भाई, विचार करने की बात। जी, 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 जी। कुदन तो जब हैं, जब संसार को सत्य मान ले। सही बात है। और इन भोगों को सत्य मान ले, और इनसे सुख बांध ले। ये सुदन कुदन है ये। क्योंकि आग में जलना या पानी में बड़ के डूब जाना समंदर में, वो उल्टा नहीं तो सुलटा के है। जी। उल्टे मार्ग पर चलना ही जो सै ना कुदन है। और सुलटे मार्ग पर चलना सुदन है। तो आड़ै सुलटे मार्ग पर चाल्या, वो अपने धर्म का पालन करना शुरू कर दिया। और जो मन ने सिखाया था, जो मन ने दिखाया था ये संसार में आनंद, उसका परित्याग कर दिया। हाँ जी। जब या बात कहे, सेठानी न्यू धरी सै मेरे ध्यान में, जी। म्हारे फेर सुध ना आगी। तो आड़ै प्रश्न करता है, भाई, इसा के करना शुरू कर दिया, इसे के होया? जी। जो सुध ना आगे। हाँ जी। पहले कुदन के थे और सुदन के आगे। दोनों बात बताता पंडित जी, एक एक बात का उत्तर देता है। जी, जी, जी। बहुत गजब की बातें हैं पंडित जी की। मन्नै तै इब सोची सै गहरी, और राम का भजन करे अठ पहरी। भाई, जब तक यो जीव, जीव भाव में सै, जब तक परमात्मा की शरण नहीं लेगा, परमात्मा के लिए कर्म नहीं करेगा, जी। यानी निष्काम कर्म नहीं करेगा, परमात्मा की इच्छाओं का पालन नहीं करेगा, परमात्मा के कहे अनुसार नहीं बरतेगा, तो इसके सुदन है, इसके दुख पाना है। जी। मन्नै तै इब सोची सै गहरी, और राम का भजन करे अठ पहरी। जी। भाई, इब पहले के करया करता, यो किसने बहका दिया था तू? ये वा बात बताओ आड़ै, कि और किसी का दोष नहीं, कसूर नहीं। जी, जी। मन्नै तै इब सोची सै गहरी, राम का भजन करे अठ पहरी। जी। आके बैरी मेरे की जुबान में। आड़ै जो विपरीत मार्ग दिखावे, वो बैरी होता है। हाँ जी। और इसका और कोई नहीं, इसका साथी ही बैरी था। आके बैरी मेरे की जुबान में, जी। हम उस दिन धोखा खा गए। सेठानी न्यू धरी सै मेरे ध्यान में, हाँ। म्हारे फेर सुदन आ गई। सुदन आ गई, जी। बहुत गजब की बात है पंडित जी की, क्लियर कर रखा है। हाँ जी। भाई, घणी आँख मीच ले ना, उसका तो कहना के है। जी। नहीं तो थोड़ा सा विचार करके देखो, समझ में आ जाए। जी, जी, जी। भाई, पंडित जी क्या चाहता है और क्या दर्शा रहा है। जी, जी, जी। फिर दूसरी कली में यूं बतावे सै, मेरी तो इस दुख में जान जले थी। नहीं ना? जी। मेरी इस दुख में जान जले थी, और लेखी कर्म की नहीं टले थी। हाँ जी। कदे तै मेरी हुंडी चले थी जहान में, आज लकड़ी बेचण लाग गई। लाग गई, हाँ जी। आहा, देखो विचार करके, हुंडी क्या चाले थी, यानी ब्रह्म स्वरूप आनंदमय, सब क्याहें का मालिक। जी। ये जितने सुख है, जितने पदार्थों में सुख देख रहा है, ये अपने इसके थे। क्योंकि उन पदार्थों में इसी का स्वरूप झलक रहा है। जी। उनमें कुछ नहीं है, यो है स्वरूप, इसी का स्वरूप दिख रहा है। क्योंकि परमात्मा और परमात्मा की माया दो नहीं, जी। एक है। इसी प्रकार जब यो समझ लेवेगा, जब ये संसार और यो दो नहीं, एक ही है। जी। और एक में ही सारा आनंद है। मेरी इस दुख में जान जले थी और लेखी कर्म की नहीं टले थी। जी। जब तक मैं कर्म को कर्ता बन रहा था, जब तक उसका भोगना भी मेरे जिम्मा था, वह टल भी नहीं सकती, क्योंकि करेगा तो भोगेगा। लेकिन जब, और ये हाल हो रहा था, यो हाल हो रहा था, मेरी इस दुख में जान जले थी, और लेखी कर्म की नहीं टले थी। जी। कदे ते मेरी हुंडी चले थी जहान में। यानी भाई, कदे न कदे तो मैं, कदे पहले आता, जब यो संसार में ना रम्या था, जीव भाव में ना आया था, और इस मन का साथ ना करया था, जब तो मैं जगत सेठ था, सब तरह से भरपूर था, कोई कमी नहीं थी। जी। भगवान कृष्ण को बतावे है, अर्जुन को बतावे है कि हे अर्जुन, मेरे लिए कोई संसार में अप्राप्त वस्तु नहीं। जो मैं चाहूँ वो पदार्थ मेरे को प्राप्त है। जी। फिर अर्जुन ने प्रश्न किया कि महाराज, फिर कर्म क्यों करते हो? क्यों इतना दुख उठाते हो? कि दूसरों की स्थापना के लिए, दूसरों को दिखाने के लिए, यानी लोक संग्रह के लिए, बस दूसरे कर्म छोड़ के ना बैठे। हाँ जी, हाँ जी। क्योंकि जब तक कर्म में अधिकार है, जब तक अज्ञान है, जब तक या तो अशुभ करके तो यो बंधन में पड़या, हाँ जी। फंस्या। किसी के द्वारा नहीं, आप पे, और शुभ करके बंधन से निकलेगा, छूटेगा। तो आड़े जो सै ना न्यू बतावै है पंडित जी कि भाई कदे तो मेरी हुंडी चले थी जहान में, हाँ जी। आज लकड़ी बेचण लग गई। और फिर तीसरी कली में यूं बतावेगा जी। कि भाई ईब विधि बदलगी। हाँ। और कौन है इस बदलनिया इस विधि का? एक एक बात जो है ना पंडित जी ने क्लियर कर रखी। जी। बात इब छोड़ दिए डर के सी, और विधि होण लगी घर के सी। नहीं ना? जी। बात इब छोड़ दिए डर के सी, यानी इब डरने की जरूरत नहीं। जब यो जान लेता है कि यो संसार मेरे तै उत्पन्न होया है, हाँ जी। मेरा ये यानी स्वरूप है, तो फिर डर किस बात का? हाँ जी। और कौन लूटनिया? ना कोई लूटनिया था, ना कोई पैदा होया, ना कोई पैदा हो, और ना लूट्या। यो मान रहा था सब कुछ। जी। मानने का दुख और मानने का सुख। जी। बात इब छोड़ दिए डर के सी। विचार करे इस तीसरी कली का भाई, कि विचार भाई, डर के सी बात क्या छोड़नी है। बात इब छोड़ दिए डर के सी, और विधि होण लगी घर के सी। जी। एक परमेश्वर के सी श्यान में। देख आड़े पंडित जी की गजब की बात, कड़े जाके मारे है निशाना। भाई, गुरु के बिना तो कल्याण नहीं हो। हाँ, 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 हाँ। एक परमेश्वर के सी श्यान में, ऋषि जमुना जी पर पा गया। हाँ, हाँ। सेठानी न्यू तो तेरी से मेरे ध्यान में। जी। म्हारे फेर सुधन आ गई। हाँ जी। और इब चौथी कली में वा बात बतावेगा, जो इसकी स्थिति असली है, जी। उसका वर्णन करेगा। लेकिन वह स्थिति असली कब प्राप्त होगी, उसके बारे में बताओ। गजब का उपसंहार, गजब का है पंडित जी का। बिना ज्ञान के और बिना उसके कोई बात नहीं है। हाँ। लक्ष्मी चंद जी ने सतगुरु का सत्संग लिया। हाँ जी। कहे लक्ष्मी चंद जिसने सतगुरु का सत्संग लिया, उसने जीत जगत का जंग लिया। जी। देखो भाई, खुलासा तो करया जा जब सुधीर, जब कोई पूछणिया न्यू बैठा हो, भाई, यो जगत का जंग तो क्या है और क्या जीत लिया? जी। कह लख्मीचंद जी ने सतगुरु का सत्संग लिया। हाँ जी। यानी जो सतगुरु की शरण में चला गया, हाँ जी। वो ज्ञान का अधिकारी हो गया। जी। संसार को छोड़ करके। उसने जीत जगत का जंग लिया। इस सारे संसार को अपना स्वरूप मान लिया, जान गया। गुरु ने न्यू जना दिया, रै दूसरा कुछ है ही नहीं। हाँ जी। तेरे सिवाय अन्य किंचित मात्र कुछ नहीं। जी। यो बखेड़ा तन्ने ही खड़ा कर रख्या है। और तू ही इसने मिटा सके है। जब यो बखेड़ा न्यारा दिखाई दे रहा है ना तने, इसको अपना स्वरूप देख लेगा, जान लेगा ज्ञान के द्वारा। जब तू देखेगा, दिव्य चक्षु लगा करके देखेगा, तीसरे नेत्र से देखेगा, जी। जब यो संसार नहीं, तेरा अपना स्वरूप दिखेगा। यो संसार नहीं है। जी। कह लख्मीचंद जी ने सतगुरु का सत्संग लिया, उसने जीत जगत का जंग लिया। जी। और जिनने भाई सतगुरु के द्वारा तो या बात प्राप्त होगी। जिनने दिल रंग लिया ब्रह्म ज्ञान में, जी। वह सो पति गति में भी जागे। जागे, हाँ जी। यानी तीसरी स्थिति है, एक जागृत, एक स्वप्न, एक ससोपति, और चौथी होती है तुरिया। हाँ जी। इन तीनों स्थितियों में तो जीव भाव है और बंधन भाव है जी। और पाप पुण्य है। लेकिन जब तुरिया में प्रवेश कर जाता है ना, जब इन तीनों गतियों को खत्म करके नर 24 घंटे जागता है। हाँ जी। हे अर्जुन, जिस रात्रि में ये संसार जागता है, संत पुरुष, महान पुरुष उस रात्रि में सोते हैं। हाँ जी। और जिस दिन में ना ये संसार सोता है, उस रात्रि में संत लोग, महान लोग जागते हैं। जी। और जिस दिन में यो संसार जागता है, उस दिन में संत लोग सोते रहते हैं। जी। यानी उल्टे काम, उल्टे विपरीत। उनकी सोच में और इनकी सोच में, उनके नजरिया में और इनके नजरिया में कितना अंतर है। जी। यानी विपरीत बात। आड़ै पंडित जी वाहे बात बता रहे। जिनने दिल रंग लिया ब्रह्म ज्ञान में, जी। वो ससोपति गति में भी जागे। जागे, हाँ जी। सेठानी न्यू जो तेरी से मेरे ध्यान में, म्हारे फेर सो दिन आगे। हाँ जी। तो भाई, इस प्रकार से पंडित जी ने केवल ब्रह्म का बखान किया, केवल जीव को अपना स्वरूप दर्शाने के लिए और दुखों से बचाने के लिए, और यो संसार रूपी जो बखेड़ा खड़ा कर लिया था, इसको स्वाहा करने के लिए, मिटाने के लिए असलियत का बखान दोनों तरह से खुल के बता रखे है कि संसार क्या था और ब्रह्म क्या है और इसका स्वरूप क्या है और यो जीव क्या है जी। और मन क्या है। एक एक कविता, एक एक वचन पंडित जी का जो है ना, प्रवचन से भरया हुआ, उपदेश से भरया हुआ। जी। तो इस प्रकार से जो है ना, जिसकी समझ में आ जाए उसका कल्याण। हाँ। और भाई नहीं तो हम तो बंड रहे हैं खामखा, पर औरां नै भी ये बंडना दुख दे जाएगा। जी। दुखी हो सै। न्यू बात है जी। हाँ। जी। आप धोरै फोन भी आते हो, भाई क्यों खामखा टाइम बर्बाद कर रहे हो? हाँ, शुरू शुरू में तो आए। हाँ। इब उनके फोन तो आणे हो गए बंद। इब तो जो है, कईयां के तो जो प्रश्न हो रहे हैं इकट्ठे, लेकिन मैं न्यू चाह रहा हूँ कि भाई पहले यो एक बार किस्सा हो जाए एक बार, क्योंकि इसमें भी कई बात रह रही है जी आगे की। तो उसके हाँ, बाद चलो। नहीं हो मखा।